दुनिया जाए साले भाड़ मा, दुनिया जाए साले भाड़ मा, दुनिया जाए साले भाड़ मा। देखा दे। आवत दादा, आवत। एती आ बेटा। आवत दादा, आवत। एती आ। आवत ठाकुर, आवत। बा मुंशी। एती आ मुंशी। ते तीरे मत। एती आ। ते तीरे मत, मैं बता देथों। आत मोर ददा, आत मोर बाप। कस रे नमकहराम हो, जब मैं बगीचा में नइ रहंव बेटा, त कोन टूरी ला बला के बमचिक बमचिक दोनों झन नाचत रथो? आदत खबास। कस रे मुंशी? हाँ ठाकुर साहब। ओ टूरी कोन हे? ओ संगीता हे ठाकुर साहब। अउ का करत रहिस हे? ओ हमर मन सन फुदुक फुदुक नाचत रहिस हे। ओ, अउ ओकर संग में तहूँ नाचत रहे? हाँ। ओकरे सेती केहेंव मैं तीर में मत ओद, मत ओद। तोला तो खजवात रथे। ए, सिकटी! हाँ, ठाकुर। जानथस बेटा, दिन का हे तेला? आज तो शुक्रवार हरे। अरे नहीं सिकटी। हाँ। आज मोर जन्मदिन हवय। अच्छा। लेकिन वो साले दौलतराम जो हे, हाँ। पूरा किरकिरे में बदल के रख दिस। पूरा खदर मसर कर दिस। वइसे आज मोर बहिनी राधा अवइया हे। कहाँ रथे जी? जेन हा पढ़ाई करे बर रायपुर शहर में गे हे। अच्छा। आज दोपहर के गाड़ी से अवइया हे। हाँ। जा, दोनों झन मन ओला सुंदर लेके आहू। ठाकुर, आज तक तोर बहिनी ला बराबर देखे नहीं हन। हाँ। ना चिन्हे जाने नहीं हन, त हम कोन ला धर के लाबो? अरे ओ सिकटी। हाँ ठाकुर। मोर बहिनी राधा मोरे जइसन हवय रे। तोरे जइसन हे? सेम टू सेम मोर जइसन हवय। वइसन में तोरे सरी गर्रा में। अब तोला कइसे लागिस? नुनसुर लागिस। ए सिकटी। हाँ ठाकुर। मोर कहे के मतलब हे रे। हाँ। मोर बहिनी लाखों में एक हवय। अच्छा। घुंघराले घुंघराले बाल। हाँ, हाँ। अउ गोरे गोरे गाल हवय। क्या बात है। जइसे ते मोर बहिनी राधा ल देखबे रे, हाँ। ते पहचान जबे। त हमन जान ठाकुर। जल्दी जाओ। चल। चल, चल। तेरे संग प्यार मुझे नहीं तोड़ना, तेरे संग प्यार मुझे नहीं तोड़ना। जाग पड़ी, जाग पड़ी, जग छोड़ना। तेरे संग प्यार मुझे नहीं तोड़ना, तेरे संग प्यार मुझे नहीं तोड़ना। Oh my God! देखिए ना यार, मैं तो भैया जी को कॉल की थी कि भाई साहब, मुझे ले जाने के लिए एक सिक्योरिटी और साथ में सहेली भेज देना करके, लेकिन यहाँ पे आके देखती हूँ तो ना सिक्योरिटी का पता और ना सहेली का। मगर मैं जाऊँ तो जाऊँ कैसे? उंडत उंडत जा। अच्छा हाँ, थोड़ी इंतजार करके देख लेती हूँ, कहीं सिक्योरिटी और सहेली साथ में आए तो उनके साथ चली जाऊंगी। बाप रे बाप रे बाप रे बाप रे, भयंकर बड़े दुर्घटना यार। काकर का गिर गे रे? अरे झलमला ट्रैक्टर में सिवनी के बिना खूंटा गाड़ा खुसर गे रे। ए, चढ़ गया ऊपर रे। ए, चढ़ गया ऊपर रे। टूरा के ऊपर में टूरी रे। डिंगा चा, डिंगा चा, डिंगा चा, डिंगा चा। मैं किस पे टकरा कर गिर गई यार? इंचक रेचवा खूंटा गाड़ा में हे। कहीं मेरे सामने में आएगी ना, उसको इतना मार मारूंगी, सारी उसकी नानी याद दिला दूंगी। तू ये है पागल देहाती गंवार कहीं का, क्यों भी इडियट साला, क्या तेरा आँख नहीं दिखता बेवकूफ? माँ कसम, टूरी क्या साट मारती है यार। हाँ, हाँ। त मोर आँखी नी दिखे, नी दिखे, तोरो दिखे नी का वो? पागल, साला ऊपर से धक्कादार बात करता है बेवकूफ कहीं का। अपनी शकल देखे हो कैसे दिख रहा, बंदर की तरह। वाह, त तोरे चेहरा ल दे देबे का? ज्यादा बकबक करेगा ना तो सीधा जूता उतार के मारूंगी, हाँ। डेरी हाथ में जमा भोंक वाला। मोर दिमाग खराब मत करो, नहीं तीनों झन नहीं पथरा में फेंक के मार दूं, समझे? वाह रे पोचवा बरी खवैया अउ पथरा में फेंक के मरैया। हाँ, मैं तो अपने हाथ में पर्स पकड़ी थी, कहाँ चली गई जी? हम तो नहीं जानन रे दादा। हम नहीं जानन। अच्छा, तो ये चोर है साले, मेरी पर्स चुराने आया था। अरे मेरी पर्स को तो उसके पास जाना। गंवार कहीं का। चोट्टा बाप के, टूरी के झोरा ल चोराय ला हस बे। त मोर झोरा ल दे न वो। क्या रे, मैं तेरे थैला का ठेका ली हूँ क्या? वहाँ पे पड़ी है, जा रहा उठा और यहाँ से गेट आउट हो जा। उदु, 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 तो झोरा में का धरे हस जी? ओकरा कंडा फोकला ल धरे हे। ये धर, माई पिला उसन के खाहू। संगवारी हो, तुमन तो जानथो ना, बड़े आदमी के फितरत कुछ अलग ही रहिथे। हमर असन गरीब ला कोई कर राह मार देथे, अउ हमन सहि जथन। लेकिन हमन ला इकर से का लगना यार, हमला तो रायपुर शहर कमाए जाना है ना। बस, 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 इही हरे हमर छत्तीसगढ़ के भाकलू नंबर। बिल्कुल भकलू लू लू लू। लेकिन हमको इनसे क्या मतलब यार? क्या मतलब जी? अरे हमको तो राधा को लाने के लिए जाना है ना। हाँ, जाना तो है, लेकिन गाड़ी कितने बजे आएगी? तुम ऐसा करो, वो ठेला वाले भैया को पूछो। अरे हाँ, ओ ठेला वाले भैया। क्या है? ओ ठेला वाले भैया। बोल ना बे। अरे, वो 10 बजे की गाड़ी कितने बजे आएगी? 15 बजे आएगी। अरे 10 बजे गाड़ी 10 बजे आएगी, नहीं तो क्या भैंसा मुंधियार को आएगी? अरे यार, सॉरी, सॉरी, सॉरी। अरे ऐसे में तो मजा नहीं आ रहा यार। तो क्या करें? अरे गीत गाते मचलते चलेंगे। गीत गाते? हाँ। फिर सुनाओ गीत। सुनाऊं? दिल दीवाना। ये टपु नपु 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 ना। हे! दिल दीवाना ना जाने कब खो गया। तूने ऐसा देखा कि कुछ हो गया। दीवाना ना जाने कुछ हो गया। तूने ऐसा देखा कि कुछ हो गया। कुछ हो गया, कुछ हो गया, कुछ हो गया मेरे यार। नालायक, इडियट कहीं का। क्या तेरा भी आँख दिखाई नहीं देता क्या रे? त मोर आँखी नहीं दिखे, नहीं दिखे, तोरो नहीं दिखे का बे? चुप साला। लड़कियाँ लड़का पहचान नहीं होता, बेवकूफ कहीं का। हाँ, मैं तो खाल्हे डहर देखे हूँ, टूरा च होही कहत रहेंव यार। क्या लड़की है यार, हाँ, हाँ। क्या टनाटन है यार। हाँ, हाँ। मैं तो वो कथों रे। चेहरा क्या देखते हो, दिल में खुसर कर देखो ना। ए, टन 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 टारा। टारा। चलती है क्या 9 से 12? चुप पागल। क्यों रे बदतमीज, किसी भी अजनबी से किसी बात की तू मालूम है कि नहीं रे? तो क्या मैं तेरे को डर जाऊं? क्या मैं डर जाऊंगी? मैं तेरे को डर जाऊं? चुप पागल कहीं का। हगो, हगो। हगो, हगो। ये निरंजन साहू का कुतरी आजे जमने हे काते। अपन पीला डहर नहीं जाते थे। हम कौन हूँ मालूम है तेरे को? कौन हो रे? अरे मैं ठाकुर सतवंत सिंह का सेक्रेटरी हूँ, सेक्रेटरी। क्या आप ठाकुर सतवंत सिंह के सेक्रेटरी हो? नहीं, हमन इंचक गौठान के गोबर बिनइया हरन। अच्छा, तो तुम दोनों गोबर भी बीनती हो यार। अरे यार मुंशी। हाँ, हाँ। ये तो हमारा ठाकुर का नाम सुनते ही डर गई। डर गई। और हंसने लगी। हंसने लगी। और जो हंसी। अरे वो फंसी। हाँ, शेरे पंजाब ढाबा में खा के आए हो, जाओ पटा लो। ये है लड़की पटाने का मशीन। किसी को जरूरत पड़े तो ले जाना। किराया नहीं लूंगा, किराया नहीं लूंगा। पागल कहीं का, बच्चे वाला खिलौना लेके जा रहा था बेवकूफ। ओ गोरी, अरे उम्र है 16 की, हो गई हो जवान, तुम्हारे पीछे आशिक खड़ा हूँ, उसको तो पहचान। पागल कहीं का। वाह रे घुरघुरहा इंसान, ते जवान टूरी कर ते वइसने बोलबे, त कानपट ला दिही त कैक ले नइ करबे। अरे ऐसा कुछ दिखा ताकि मजा आ जाए। हाँ। ओ बेबी, टेंगे टेंगे बेबी, टेंगे टेंगे, टेंगे टेंगे बेबी, टेंगे। तोला धर के टांगही ना तब पता चलही तोला। अरे कुछ जलवा दिखा, जलवा। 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 ओए, ओए। क्या हुआ? ओए, ओ करिया मेछा वाले। ओ टूरी ल जल्दी पटा ले। चुप पागल, बहुत मार मारूंगी इडियट कहीं का। अरे यार सेक्रेटरी। क्या है? वो कौन है बेवकूफ जी? वो मेरा पीए है। ज्यादा ही शराब पी होंगे वो। नहीं, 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 वो तो शराब को हाथ नहीं लगाता। तो फिर क्या पीता है? वो तो एमडी का पीता है। ये एमडी क्या है? मऊहे का। अच्छा, तो वो मऊहे का पी के आया है? हाँ, जब मऊहे का पीता है तो सीधा महाकाल पैदा हो जाता है। हाँ, लेकिन ये बताओ यार, आप दोनों इधर कहाँ जा रहे हो जी? हम लोग ठाकुर का बहन राधा को लाने के लिए जा रहे हैं। लेकिन राधा तो मेरी खास सहेली है। तो चलो, हमको उनके पास ले चलो। मिलना चाहते हो? नहीं, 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 ओला घर ले जाना चाहत हन भाई। ऐसी बात है ना, तो चलो मेरे पीछे पीछे आओ, मैं तुम्हें राधा से मिला देती हूँ। चुप, पागल कहीं का, ठीक से चलना भी नहीं आता नालायक। वो अपन पाछू पाछू चल कथे, हुरहा आगू में खड़े होबे त मैं कहाँ जाके देखूं? यहाँ पे आओ। अरे देखो, वहाँ पे राधा खड़ी है। कहाँ राधा खड़ी है? ओकरा डोकरी कथरी ओढ़ के बैठी है। अच्छा, लगता है यार। टुक्कु नुकुर, टुक्कु नुकुर। देखा है पहली बार सुसुओ मुसुओ की प्यार। पागल कहीं का, खुद का कुछ गाना गाता रहता है बेवकूफ। अरे यार, सेक्रेटरी। क्या है? उसको नहीं आता है, प्लीज आप ही सुना दो ना जी। मैं सुनाऊं? हाँ। माँ कसम, जब लड़की मेरे खांद में हाथ रखती है ना, मेरे को एकदम कुंवर कुंवर लगता है यार। या, और मैं रखता हूँ तब? जो रहा बोप के। ए टूरी फटाका वो, मोर गाँव बलिया, मेला मड़ई म करबे धमाका। मोर गाँव बलिया, मेला मड़ई म करबे धमाका। तोर फैशन के कुल्लम कुल्ला, चारों डहर म होवत हल्ला। तोर फैशन के कुल्लम कुल्ला, चारों डहर म होवत हल्ला। टूरी टनाका वो, ए टूरी फटाका वो। चलो। ए टूरी फटाका वो, मोर गाँव बलिया, मेला मड़ई म करबे धमाका। मोर गाँव बलिया, मेला मड़ई म करबे धमाका वो। ए पोकर्री फटाका वो। पागल कहीं का, ऐसी कोई गाना रहती है कि यार? मैं नहीं बाजे तहन अइसने कहि देत हूँ। फिर यार किधर ले जाओगे? यही तो है हमारा महल। ओह my God, इतना ब्यूटीफुल यार। पूरा बेशरम फूल। क्या? ये बेशरम फूल क्या है? ऐसे पोंगा पोंगा से रहता है। हाँ। और वो कोई भी देवता में नहीं चढ़ता। फिर वो कहाँ चढ़ता है? वो हम दोनों भोरमदेव में चढ़ता है। हाँ। फिर जल्दी आवाज दो ना। ठाकुर। क्या है रे सेक्रेटरी? राधा आगे ठाकुर। अच्छा, अच्छा, मोर बहिनी राधा पहुंच गे। हाँ ठाकुर। ठीक है, ओला प्यार से अंदर तरफ भेज। राधा। क्या है? तोर भैया बुलात हे। भैया जी अंदर में है। बंदर नहीं, अंदर। भागा। आ राधा आ, सिवनी के मोर पावन अंगना म तोर स्वागत हे मोर बहिनी, स्वागत हे राधा। प्रणाम भैया। ए राधा, हाँ। तैं का करत हस? बैठ रही हूँ। ए राधा, कइसे राधा, अतना जल्दी तैं हमर खानदान के रीति रिवाज ला घलो भुला गेस? तो क्या हुआ? मैं तो एक राजपूताना ठाकुर हूँ मोर बहिनी। हाँ। मोर खानदान में पाँव पर के नहीं। तो भैया? अरे मैं तो गला से गला मिलथों राधा। ओ, हाय भैया। हाय राधा। तोर से मिल करके मोला बहुत बड़ा खुशी होइस राधा। मैं भी बहुत खुश हूँ भैया। लेकिन मोर बर अइसन अउ का समाचार लेकर आए हस, जेकर से मैं और खुश हो जाऊं? भैया। हाँ। मैं जब से रायपुर शहर गई हूँ ना, अच्छा, अच्छा। तब से पढ़ाई में ध्यान रखी थी। हाँ, हाँ। तो इस वर्ष अभी मैं फर्स्ट डिवीजन से पास हो गई भैया। बहुत बढ़िया राधा, बहुत बढ़िया। हाँ। अउ इसने ढंग ले अगर तैं पढ़ाई करत रहिबे, हाँ भैया। तो एक न एक दिन तो तैं सचमुच में चार में चांद लगाबे राधा। बिल्कुल जी। और हमर ठाकुर खानदान के नाम ला रोशन करबे। हाँ। राधा, हाँ जी। आज तैं देखत हस मोर बहिनी, जतना हमर महल अटारी, बाग बगीचा अउ धन संपत्ति हवे, ओकर मालिक तो मैं रहेंव, लेकिन आज के बाद म ये सारी संपत्ति के मालिकिन तैं कहलाबे राधा। क्या भैया? हाँ। आपके रहते हुए ये जायदाद, प्रॉपर्टी मेरे नाम में क्यों रखना चाहते हो जी? बहुत ही दुख की बात हे मोर बहिनी। हाँ। तोर बचपन से लेके अभी तक तैं माँ और बाप के प्यार ला नहीं जाने हस राधा। नहीं भैया। तोर परवरिश ला मोर हाथ से करे हों, एकरे खातिर मैं कहिथों मोर बहिनी। क्या? चंदा की चांदनी म तारा चमकत रहिथे। अरे चंदा की चांदनी म तारा चमकत रहिथे। हाँ। बहन तोर याद में मोर मन हमेशा तरसत रहिथे। ओ भैया। लेकिन मैं तोला बड़े भाई होने के नाते एक ठन बात ला अउ बताना चाहत हों मोर बहिनी। क्या बात भैया? आजकल के जमाना एकदम बदल गे हवे राधा। बदल गई। प्यार मोहब्बत के जमाना हवे, भौतिक सुख सुविधा के जमाना हवे, हाँ। ज्ञान के चकाचौंध के जमाना हवे। हाँ भैया। लोगन मन एक दूसर में मया प्रीत ला बहुत जल्दी बांटथे मोर बहिनी। हाँ। लेकिन ओला जिंदगी भर बर निभाए बर बहुत कठिन होथे राधा। हाँ भैया। अरे घर के बेटी, घर के बहिनी, घर के नारी, एक घर के सिंगार होथे, हाँ। घर के इज्जत होथे मोर बहिनी। हाँ भैया। जेकर कंधा में दो कुल के इज्जत के भार बने रहिथे मोर बहिनी। हाँ भैया। आज तक महूं आन बान शान से जीना सीखे मोर बहिनी। हाँ। मोर मान मर्यादा के ख्याल रखबे, आगे चल करके अइसन कोई गलत काम मत करबे राधा, जेकर से मोर दामन में दाग आही अउ शरम के मारे मोर सर हा नीचे झुक जाही। भैया, ऐसी कोई भी गलत काम नहीं करूंगी भैया, जिसमें आपको शर्मिंदा होना पड़े भैया। राधा, हाँ। तैं सूरज की तरह चमकबे बहिनी। हाँ भैया। एक चंद्रमा के चाल चलबे। मोर दुआ तोर हमेशा संग में हवे राधा। तैं हमेशा मुस्कुरावत रहिबे। ओके भैया। ए राधा, वइसे तो मोर अंगना के सुंदर फूल अस मोर बहिनी, मोर आंखी के तैं तारा अस। मैं तोर हर इच्छा ला पूरा करे बर हमेशा हमेशा के लिए तैयार हों मोर बहिनी। भैया। हाँ। अब मैं गांव में आ गई हूँ ना। हाँ, हाँ। तो मैं अपना बगीचा घूमने के लिए ना जाना चाहती हूँ जी। ए मोर प्यारी बहिनी राधा, हाँ। तैं फिकर मत कर मोर बहिनी, तैं बगीचा जाए के तैयारी कर, तैयारी ला। मैं पूरी तैयारी होके आ गई हूँ। हाँ, हाँ। सेक्रेटरी और मुंशी तैयार है। अच्छा, अच्छा। उन लोग के साथ जा रही हूँ भैया। जा सकथस मोर बहिनी। बाय। गुड बाय राधा, गुड बाय। अरे यार सेक्रेटरी। क्या है? इधर आओ। चलना, मुझे हमारे बगीचे घुमाने ले चलो ना। ओ, बगीचा घूमे ल जाबे? बहुत ही मजा करेंगे, हाँ। पूछ, पूछ ही रे। अब ये का हमर बबा के चड्डा ल पहिन के आगे हस वो? राधा, ये हमर गांव के परंपरा नो हे, ये हमर छत्तीसगढ़ के रीति रिवाज नो हे। अगर तैं अइसन कपड़ा पहिनबे ना, तो हमर गांव के कुकुर मन अब्बड़ भूंकथे। लेकिन मैं तो लाने के लिए भूल गई जी। तू लाने के लिए भूल गए ना, हाँ। तो तुम ऐसा करना, वो सेल्ला में हमर घर हे, अच्छा। ओकर जाबे, ओकर हमर घर डोकी दाई साया लुगरा ला सुखो होही। हाँ। लेकिन चिरहा वाले ल पहिन के मत आबे। अगर कोई चिरहा वाले ल पहिन के आबे तो मच्छर उछल भर्रास ले खुसर जाही। अरे यार, लेकिन तुम दोनों जल्दी पहुंच जाना ना। हाँ। बाय। बाय। हे गे, हे गे। सोचेंगे तुझे प्यार करने लगे, ये दिल बेकरार करने लगे। सोचेंगे तुझे प्यार करने लगे, ये दिल बेकरार करने कभी ना कभी सोचेंगे तुझे प्यार करने लगे, ये दिल बेकरार करने लगे। हे, हे, ला, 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 ला। संगवारी हो, आप मन तो मोला जानथो ना, इही गांव के लइका हरों। आपे मन के साथ में खेल कूद के बड़े होय हों। हमर घर के गरीबी ला देखते हुए मैं रायपुर शहर कमाए ल गे रहे हों। जब मोर माँ अउ बाबूजी के याद आइस ना, मैं घर वापस आत हों। चलना चाहिए, मोर माँ अउ बाबूजी मोर रास्ता देखत होही। हो गो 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 गो, ला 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 ला, हो गो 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 गो, ला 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 ला। माँ। बेटा कृष्णा। पाँव परत हों माँ। खुशी रह बेटा, खुशी रह गा। बाबूजी, पाँव परत हों बाबूजी। खुशी रह बेटा। बाबूजी, जब तुमन मोला रायपुर शहर कमाए ल भेजेव, त बढ़िया खुशी खुशी ले मोला कमाए ल भेजेव बाबूजी। जब मैं रायपुर शहर ले कमा के आत हों, ते उदास कइसे बाबूजी? मैं अपन दुख ला तोला काला बताओं बेटा। बाबूजी! बाबूजी, अइसे का बात होगे बाबूजी? बेटा कृष्णा। हाँ माँ। तोर बाबू तोला का बताही गा? सरी बात ला मैं बतात हों बेटा। बेटा, लकड़ी घुना ला दुनिया हा देखथे गा, फेर तन के घुना ला कोई नहीं देख सके कृष्णा। माँ, ते मोला साफ साफ बतास काबर नहीं माँ? अइसे का बात होगे माँ? बेटा, हमर 2 एकड़ जमीन ला वो ठाकुर हा अपन नाम में करके स्टाम्प में दस्तखत करा के तोर बाबू ला मार के निकाल दिस कृष्णा। माँ, वो ठाकुर के अतिक औकात बढ़ गे हे माँ। हमरे बगीचा में आके मोर बाबूजी ला मार दे हे, यहाँ तक के छोटे से बगीचा के लालच में आके जबरदस्ती मोर बाबूजी ला स्टाम्प पेपर में दस्तखत करा हे माँ। दस्तखत करा हे बेटा? नहीं माँ, तब तो महूँ कसम खात हों तुँहर दोनों झन के चरण के माँ, जब तक वो ठाकुर ला तुँहर चरण में नहीं झुकाहूँ, तब तक मैं चैन के नींद नहीं सों माँ। बेटा कृष्णा। हाँ माँ। जब ले बगीचा ले तोर बाबू आहे गा, ते बगीचा ते बगीचा का बेटा, घर ले तक नहीं निकले हे गा। हाँ माँ। बगीचा का हाल चाल हे ते नहीं देखेन कृष्णा, ते बगीचा डहन जा बेटा, भात अउ साग ला तोर बाबू कर भेजा दूँ मोर लइका। ठीक हे माँ। चाबी तू पता ला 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 ला। दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता, दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता। चाबी तू बता, चाबी न बता, चाबी तू बता, चाबी न बता। दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता, दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता, तेरा नाम पता, तेरा नाम पता, तेरा नाम पता। अरे यार, जब ये रास्ता में मैं चलत हूँ ना, मोला एकेच ठोक बात याद आत हे। जब मैं शहर कमाए ल जात रहे हूँ ना, त इही जगह में एक झन टूरी मोला थप्पड़ मार रहिस हे। अच्छा, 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 ये अरे रे दौलत राम के चिटिया टूरा। अरे हो रे, हो रे, हो रे। हाँ, ये बगीचा में कतिक नंगत कुचरे रहिस हे। हाँ, हाँ। रायपुर में जाके चिकना गे हे बिया हा। हाँ, हाँ। लेकिन वो थप्पड़ नहीं दोस्त, मोर दिल में ओहा कांटा बन के चुभत हे। रही रही के वो टूरी के सुरता मोला सतात हे यार। दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता, दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता, तेरा नाम पता, तेरा नाम पता। Oh my God! देखिए ना यार, हमारे भैया जी के बगीचे में कितना सुंदर सुंदर चिड़िया की आवाज सुनाई दे रही है, कोयल की आवाज सुनाई दे रही है, मगर ये कोयल, ये कोयल है तो है कहाँ? ए कोयल नो हे वो, ए कोलिहा पिला हे। ए ठंडा के मारे अभी हुए, हुए, हुए करत हे। अगर ये कोयल कहीं मेरे सामने में आ जाएगी तो मैं उसे पकड़ के अपने साथ घर ले जाऊंगी। हाँ। ये तो कोयल नहीं है, ये तो एक परदेसी अजनबी लड़का लगता है जी। हाँ। खेखर्री पिला हे का वो? खेखर्री पिला नो हे, ए बन बिलवा हे। कुकरी ल धर के लेगही। हाँ, लेकिन मैं कैसी बात करूंगी? मैं तो कभी किसी लड़के के साथ बात ही नहीं की हूँ जी। जब बात करने नहीं आती तब फुसुर फुसुर गोठिया लो। हाँ। हाय मिस्टर। हाय मिस्टर। ये तो देख भी नहीं रहा यार। कहाँ ल देखही अंधरा? आय, 30-40 हजार के मोबाइल धरे हंव कहिके रस्ता रस्ता में पबजी फ्री फायर खेलत रेंगत हे। जब गोबर में हपट के गिरही ना अउ सर्रा कटोरी फेंकही तब पता चलही रोगहा ला। कोई बात नहीं, एक बार और बात करके देख लेती हूँ। हेलो, हाय मिस्टर। हेलो जलाराम मिक्सचर। हाँ, ये तो देख भी नहीं रहा है ना, सुन भी नहीं रहा है यार। लगता है सामने में ना जाकर बोलना ही पड़ेगी। हाँ, हेलो मिस्टर। माँ कसम, जब लड़की कोचकती है तो मेरे को एकदम गुदू गुदू, गुदू गुदू, गुदू गुदू लगता है यार। या, और मैं कोचकता हूँ तब? कुछ नहीं लगता बे। अब इधर कहाँ जा रहे हो जी? मोला पूछे? हाँ। मैं तो अपन बगीचा घूमे ला जात हूँ। ओ, बगीचा जा रहे हो? हाँ। क्या मैं आपका नाम जान सकती हूँ जी? तें मोर नाम ला जान के का करबे वो? अरे बता दे, बता दे, व्हाट्सएप नंबर बता दे, इंस्टाग्राम बता दे, फेसबुक बता दे, नहीं उसरत होही त मोबाइल में खुसर के बता दे। बता दो ना यार। मोर नाम ला पूछे? हाँ। मोला तो ए गांव के मन हा कृष्णा कहिथे, कृष्णा। वाह, कितना सुंदर, कितना प्यारा नाम, कृष्णा। Oh my God! एकर नाम हे कृष्णा, अउ एकर एकर नाम हे कृष्णा, अउ एकर दाई के नाम हे देवकी, अउ एकर ददा के नाम हे वासुदेव। और मेरा नाम है कंस। वाह रे ढेबा नाक के कंस। जब कृष्ण भगवान छाती में बैठ के एक मुटका दिस अउ काक कले करिस, ते काक कले करबे तब पता चलही। आधा तोर मारे मोर कारागार ह खुल गे। कृष्णा। का होगे तेमे? आप तो अपना परिचय बता चुके जी, लेकिन मेरी नाम नहीं जानना चाहोगे यार? ते ह बताना चाहत ते बता दे। मैं ठाकुर सतवंत सिंह की छोटी बहन राधा हूँ जी, राधा। अच्छा, ठाकुर सतवंत सिंह के बहिनी राधा हरस। हाँ। लेकिन हमला राधा से का मतलब हे? हमला तो अपन बगीचा घूमे ला जाना हे ना। नहीं, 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 बिने को नाचा बंद होही तहान हमन ला आधा आधा से मतलब हे। लेकिन सुनिए ना। का होगे? आपका शादी हो गया है क्या? मोर बिहाव ला पूछे? हाँ। मोर तो बिहाव नी हो हे। ओ, वैसे तो मेरी भी शादी नहीं हुई है। हाँ। क्या हुआ? वैसा तो मेरा भी शादी नहीं हुआ है। अच्छा, अपनी हाइट देखे हो, कैसे दिख रहा, बंदर की तरह? अरे मेरे हाइट को मार गोली, मेरे हाइट में 5 फीट में 3 इंच कम है। हाँ। फिर भी मैं ठाठ कुंवारा हूँ। चल भाग, भाग। वैसा तो मेरा भी शादी नहीं हुआ है। अच्छा। हाँ। अउ लोग लइका? लोग लइका पाँच झन हैं। देखिए ना यार, कृष्णा का भी शादी नहीं हुआ है, मेरी भी शादी नहीं हुई है। कहीं ये कृष्णा मेरी जिंदगी में आई तो ये राधा की जिंदगी ये पूरा फूलों की तरह झूम उठेगी। हाँ। हाँ, बेशरम फूल सरी अइसे लोम दिही। चलो ना यार, अपने प्यार के बारे में बात करके देख लेती हूँ, शायद मान जाए तो अपना जीवन साथी बना लूंगी। हाँ। सुनती हो कृष्णा? का होगे तेमे? मैं आपको एक बात बोलूंगी, नाराज तो नहीं होंगी ना? राधा, एमे नाराज के का बात हे? तोला जो भी बात बोलना हे ते बिंदास बोल दे। मैं ना। बोल ना, काबर शरमात हस, मैं तो बैठे हूँ। बोल, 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 हकन के बोल। आपको जब से देखी हूँ ना, तब से आप मेरे दिल में बस गए हो कृष्णा। ए, का बोलत हस ते वो? मैं ठीक बोल रही हूँ जी, मैं आपका बहुत ही ज्यादा चाहने लगी हूँ। नहीं राधा, जमाने में कहाँ किसी का प्यार पूरा होता है, जमाने में कहाँ किसी का प्यार पूरा होता है, प्यार का पहला अक्षर तो अधूरा होता है। इसीलिए तो मैं कहता हूँ मेरे दोस्त, अरे दुनिया में ऐसी कोई चीज नहीं जो ये सेक्रेटरी और मुंशी को हिला दे। हिला दे। अरे दुनिया में ऐसी कोई चीज नहीं जो ये सेक्रेटरी और मुंशी को हिला दे। हिला दे। भगवान की कसम, अगर सिवनी वाले में अगर काकरो में हिम्मत हे तो दोनों कोई ला गोवा के एक ठन पौवा तो पिला दे। मान जाओ ना यार, मैं आपको बहुत ही ज्यादा प्यार करती हूँ। I love you Krishna. ए, का बोलत हस ते वो? क्या मैं अच्छी नहीं लगती हूँ क्या? भाई ते अच्छा रहस चाहे बेकार रहस, हमला तोर से का मतलब हे? फिर सोच ले वरना का हाल होही तेला। का हो जाही? अइसे बात हे, तब महूँ देख लेथों कि ते मोर संग कइसे प्यार नहीं करस। ठीक हे। ए, प्यार, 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 प्यार। अरे प्यार मोहब्बत की बात छोड़ो। हाँ, हाँ। क्यों उल्लू? हाँ। अरे प्यार मोहब्बत की बात छोड़ो, क्यों उल्लू? हाँ। आप लोग शांत से बैठे रहो। आप सबको खवाएंगे बाबा जी का टुल्लू। मैं ये नहीं कहती कि प्यार मत करना, किसी मुसाफिर का, मगर एतबार मत करना। तू जाना नहीं, तू जाना नहीं। छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, परदेसी मेरे यारा, वादा निभाना, मुझे याद रखना, कहीं भूल न जाना, परदेसी, परदेसी जाना। तू जाना नहीं, परदेसी, परदेसी जाना। तू जाना नहीं। छोड़ के, मुझे छोड़ के, हाँ। मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। अरे ठीक नहीं है हम लोगों को इस तरह के सताना। अरे ठीक नहीं है हम लोगों को इस तरह के सताना। अरे किधर मिलोगे आपसी में, मेरे को भी तो बताना। तरिया में, तरिया में। कइसे करबो? नहा खोर के आबो। चल जाबो। देखत हो संगवारी हो, जब मैं शहर कमाए जात रहेंव ना, त इही टूरी मोला थप्पड़ मारे रहिसे। नंगत कुचरे रहिसे। अउ आज देख ले यार, इही टूरी मोर सन प्यार करे ल धर ले हे। अउ ये काकर बहिनी हे जानथो? विही ठाकुर सतवंत सिंह, जेन ठाकुर सतवंत सिंह हा हमरे बगीचा में जाके मोर बाबूजी ला बहुत मारपीट करे हे। यहाँ तक के छोटे से खेत के लालच में आके जबरदस्ती मोर बाबूजी ला स्टाम्प पेपर में दस्तखत कराए हे। इही एक मौका हे यार, ए टूरी सन प्यार के नाटक दिखा के ओ ठाकुर सन बदला चुकाए के। देखथों, ए टूरी मोर प्यार के कतिक गहराई में हे तेला। ती पाय के तो कहिथों दोस्त, जमाना बदल गे हे, नाता ला का जानही। जमाना बदल गे हे, नाता ला का जानही। जब मैं बने बने पहिन के आ गेंव ना, त ये टूरी का पहचानही। इसीलिए तो मैं भी कहता हूँ मेरे दोस्त, अरे ठंड में ओठ फट गया तो बोरोप्लस लगा लो। लगा लो। अरे ठंड में ओठ फट गया तो बोरोप्लस लगा लो। लगा लो। अब ये लड़का ज्यादा भाव खा रहा है ना लड़की, जाकर किसी डोकरा को पटा लो। पागल, क्या बोल रहा है यहाँ पे आके तू? ओ, बगीचा में तुमन आमा टोरत हो? हाँ, हमारे भैया जी की बगीची में ना सेक्रेटरी, बहुत ही मीठा मीठा पक्का पक्का आम है जी। हाँ। फिर पक्का पक्का ल टोरो। अच्छा। अउ चिरहा बोरा म जोरो। What? लेकिन कोयली पादल मत टोरो। ये कोयली पादल क्या है? अच्छा, पाछू डहा टिक ले रहता है। हाँ। उसको हम कोयली पादा बोलते हैं। बम रसा वाला रहता है इसे तीर तीर में। हाँ। 150 मेरे लिए। क्या करेगा? बिन नमक का अचार डालूंगा। चल बाबा। अरे हट, हट, हट। अरे होटल में समोसा है तो ठेठरी क्या करेगा? क्या बात है? होटल में समोसा है तो ठेठरी क्या करेगा? हाँ। जब इन दोनों का प्यार हो रहा है तो सेक्रेटरी क्या करेगा?